आप सभी मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल पर बहुत बहुत घणे मानो स्वागत है। आज आपने बहुत ही सुंदर एक मारवाड़ी ज्ञान री बात, बूढ़िया बडेरा री पुरानी बात है, मारवाड़ी किस्सो आपरे हमें हुणावों। तो आप इण बात ने बहुत ही बड़े प्रेम रे हाथे हुणो और प्रेम हूँ श्रवण करो। आपने आ बात केड़ी लागे, अण वीडियो रे अंत में आप कमेंट करने बता दीजो। अगर आप इण चैनल माथे पहली बार आया हो तो इण यूट्यूब चैनल ने सब्सक्राइब करो और घंटी रो बटन दबा दीजो। और आपरे हमें एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल रो मंच, इण मंच माथे आप सबरो ही घणे मानो स्वागत है। और मंच रे तरफूं इण दीपावली रे पावन अवसर पर आप सबने बहुत बहुत ढेर सारी शुभकामनाएं। आशा करूं, भगवान हूँ प्रार्थना करूं, आप सब राजी खुशी हो और बड़े प्रेम भाव हूँ दीपावली मनाजो। तो आज आपरे हमें निजर करूं एक राजा री बात। उण राजा रे कहूं एक सात पुत्र है और सात पुत्र रे एक एक राणी। और वा कहूं है कि इस्माल जोगी वे एक राणी ने मेंडी माखी बणा ले जावे और उणने बाद रे मो बड़ी मुश्किल हूँ बुने पासी लावे। उण बात ने कई 17-18 साल लाग जावे। तो बात बहुत बड़ी, थोड़ी सी लंबी है, लेकिन बहुत ही बढ़िया है, जोरदार बात। तो आप सुणो और हुंकारा दे अपने हाथे भाई पन्नालाल। तो पन्नालाल यूं है कि एक नगर रो राजा हो। अरे। उण राजा रो नाम हो रूपसेन। हवे। रूपसेन राजा रे हात बेटा हा। हाँ, हाँ। राजा रूपसेन बहुत ही बड़े मोटी नगरी रो राजा हो। हवे। और धार्मिक प्रवृत्ति रो राजा हो। हाँ, हाँ। उणने मन रे मो जका भी यो सवाल प्रश्न उठता, बे हैंग लोगों रे हित में उठता। हवे। और जितना भी काम करतो न वो राजा, हाँ, राजा रूपसेन, वो सब लोगों रे हित में काम करतो। हवे। तो एक समय री बात है, हवे। राजा रे कहूं एक हात बेटा, हात ही परणायोड़ा। ओहो। सबों मोटो बेटो हो, वो हैंगो पहला परणायो। हाँ, हाँ। और लारलो ने उणने बाद में यो जो नंबर आयो नी, हाँ, जो सबों री ब्याव कर दियो। ओहो। तो वे जको कई एक सात ही भाई, अरे, कठे जावता तो वे हाथे हाथे जावता। हवे। और भाइयों रे प्रेम इतो जो मत पूछो बातों। हाँ। अन भाइयों रे तो आपस में प्रेम ही वेणो चाहिए। हाँ। और महात्मा कह्यो भी है, भाइयों में भलपण वसे, बैरी मांडे कान। कान। भाइयों में भलपण वसे, हवे। बैरी मांडे कान। टीटोड़े समझ अळूझियो, पछे परिवार रे पौण। हवे सा। अन भाइयों रे में अगर एकता वे, एकता रे में ताकत कितनी वे? हाँ। आप जाणो घुनो री जट वे। हाँ। उणने जको एक बाल ने हाथ में झाल तोणो तट परो टूटे। हाँ। हागे ही घणा रा भेळा करन कात उणने रोंडू परो बणायो वे। हवे, नी टूटे वो। तो वो रोंडू ने हाथी ने परो बांध्यो वे नी, हवे, उण रोंडू ने तोड़ नी सके। ओहो। के केस रास कर लो कसे। हवे। केस के बालों ने, रास के उण रस्सी ने। हवे। कर लो के ऊंट ने। बूढ़िया कर लो ऊंट ने कहता। हवे। केस रास कर लो कसे, कीड़ी कण दे ढोवाए। ढोवाए। आप जाणो कली दो कली बाजरी कोठी भरियोड़ी वे। हवे। और उण कोठी रे मो एक दो कीड़ियों लागे तो कई फर्क नी पड़े। हाँ। हागे उण कोठी रे मो, हवे, कीड़ी नगरो परो लागे तो रात भर में पूरी कोठी खाली कर दे। ओहो। करोती से काष्ठ कटे। हवे। काठ के लकड़ी ने, करोती रे घणा दोता वे, हवे। जणो उण लकड़ी ने काट दे। हवे। एक दोतो वे तो 6 महीना खप्या होती बा लकड़ी नी कटे। हाँ, हाँ। और तीड़ी खेत खा जाए। हमें तो तीड़ी अण 2 सालों रे मो काफी आई, लोगों ने हैंगो नी ध्यान है। हवे। छोटा छोटा टाबरों ने पूछ लो कि तीड़ी कौन सी जे, बोने के हाँ तीड़ी तो म्हारे हैंग देखियोड़ी है। हवे। और बूढ़िया के बहुत घणा वर पहला तीड़ी आई ही, अन उणने बाद रे मो तो तीड़ियो हमें 2-3 वर आवण ढूकी है। पहला तीड़ियो वस में कई दिन आवती कोनी। हाँ, हाँ। तो एक दो जीवड़ो पड़े, तो उणु है जको कई फर्क नी पड़े, लेकिन घणियारी तीड़ी हागी भेळी होन आवे, तो जको पूरे खेत ने खा जावे। हाँ। क्योंकि बे घणी है, घणों में घणी ताकत है। हवे। जद महात्मा कहे, केस रास कर लो कसे, कीड़ी कण दे ढुवाए, करोती से काष्ठ कटे, पछे तीड़ी खेत। तो पन्नालाल यूं है, हवे। तो बे हात ही भाई हा नी, हवे। जका भेळा भेळा कठे जावता, भेळा भेळा पासा आवता, आपरो काम है जो भी करता जको हाथे जावता न हाथे आवता। हवे। इतो गाढ़ो हेत। हाँ, हाँ। बहुत ही बढ़िया हेत हो भायां भायां रे आपस रे मों। अरे। अन भायां रे तो प्रेम ही वेणो चाहिए। हवे। भायां रे मों प्रेम वे तो ही हकरो लागे, ये तो हकरो ही लागे कोनी। आप जाणो महात्मा कहन के प्रेम न वाड़ी नीपजे, प्रेम न हाट बिकाए। बिकाए। जो प्रेम हाटों बिके तो सिर साटे ले जाए। जाए। अगर प्रेम कोई बाजार रे मों मिलतो वे तो मनक माथे रे हाटे लियावे, हाँ। लेकिन प्रेम बाजार रे मों नी मिले। हाँ। एन आपे हैंग दन प्रेम, प्रेम, प्रेम को जगह हुई प्रेम वे कोनी। हाँ। प्रेम तो अंतरात्मा रे मों बड़े जागृत वे, तो वो प्रेम हो सके, ईं जी तो प्रेम वे कोनी। नी। तो एक दिन री बात है, हाँ। हात ही भाई, हाँ, हाँ। आपरा घोड़ा ले, अरे। और कोई दूजोड़े राज्य रे मों कठी मिलने वास्ते गियोड़ा, हवे। कोई आपरे काम हूँ गियोड़ा, हाँ, हाँ। भ्रमण करने वास्ते गियोड़ा। हवे। अठियो को उण नगरी रे मों एक इस्माल जोगी, हवे। उण राजा रूपसेन रे द्वार माथे पूगो। हवे। राजा रूपसेन रे द्वार माथे वो इस्माल जोगी पूगो। विचार कियो रे अठे जको रावळो मोटो है, अने रावळे रो बैकग्राउंड कहूँ है, ओ तो पूछो। हवे। किन्ने पूछियो रे रावळो किन्ने है, ओ तो रावळो राजा रूपसेन रो रावळो है। तो राजा रूपसेन रे बेटा किता है? तो उण कह्यो कि बेटा तो है हात। हात। हवे। हात ही परणावड़ा है, हात ही परणावड़ा है। हवे। ठीक है, बो है जको जोगी इस्माल उण दिन फरन गयो। अरे। दूसरे दिन भळे आयो। हवे। इस्माल जोगी पन्नालाल बहुत सेठी रे हो। हवे। एक भाकरी रे माथे एक है जको उणने मंदिर बणावड़ो, हवे। उण मंदिर रे मों, उण मठ रे मों बो रे। एन उण कने मंत्र केड़ा बो उड़न आवे रो मंत्र रे हाथे। हवे। एन आने जको उण गांव रे मों प्रकट वे जावे। हाँ। इस्माल जोगी हो जादूगर हो। हाँ। तो वो इस्माल जोगी, हवे। दूजो दिन भळे आयो, तो बे हात ही भाई बारे गियोड़ा। अरे। बो उण रावळे मों आपरो अन के मने जको भिक्षा दो। हाँ। मने भिक्षा कराओ। हाँ, हाँ। तो मोटोड़ी राणी नैनकुड़ी ने कह्यो, भाई, थू करा ना आवरी भिक्षा। हवे। जोगी आयो द्वार माथे, आमणे घरे मांगण वाळो कोई खाली हाथे परो जावे तो उणु पहला आपे मरिया। हवे। और महात्मा कह्यो है, मांगणो न मरणो बराबर होया करे। हाँ, हाँ। मांगण मरण समान है, मत मांगो कोई भीख। भीख। मांगण मरण समान है, मत मांगो कोई भीख। भीख। मांगणे से मरना भला, ये सतगुरु की सीख। सीख। हवे सा। तुलसी वो नर मर गया। हवे। तुलसी वो नर मर गया, पर घर मांगण जाए। जाए। उनसे पहले वो मरा जो होतों ही नट जाए। नट जाए। कने होते ही नी दे सके तो वो मांगण वाळे पहला नट जावे। खत्म होयो वदे। हवे। तो इस्माल जोगी ने उणने भिक्षा कराने वास्ते जकी हातों में है वो नैनकी ही नी। हवे। वा उण कंवरी राणी है जको भिक्षा कराने वास्ते आई। हवे। सुबह री टाइम ही 10-11 बजोड़ा हा। हवे। इस्माल जोगी देख्यो रे आ राणी। आहा। अण राणी ने तो आपे लेन जाओ। हवे। आपणे उठे मठ रे मों रही। हवे। आपणे रोटियों करन देई। हवे। आपे फोड़ा देखो, आप ही रोटियों बणावो। हवे। अण करती तो अणने लेन जाओ परा। अरे। इस्माल जोगी आपरो जादू सलायो। आहा। उण कई कीनो, एकदम कने आवती है जको मंत्र नोकन फूंक दीनी है, फूंक देती एक मैणनी माखी बणा दी। ओहो। छोटी सी माखी बणाई। हाँ। माखी बणाने जको पकड़ आपरे कने एक डिब्बी ही। हाँ। उण डिब्बी रे मोय उण माखी ने घाल दी। ओहो। छोटूड़ी राणी ने। हाँ। इस्माल जोगी तो वो आपरे भिक्षा न उण राणी ने लेन घाल झोली रे मोन गयो परो। हवे। धर मजलो, धर कूसो, धर मजलो, धर कूसो करतो, करतो, करतो आपरे जको ठिकाणे गयो परो। हवे। उण रोज रो नेम। हवे। पण उण गांव रे में उण दिन उण सोरी कर ली। हवे। उण पसे उण गांव में वो आयो को नी। पसे बीजा नया गांव देख्या, नवा गांव में जावे फिरे, एन उण राणी ने बो लेन गयो। हवे। अटियों पन्नालाल हांज री टेम हुई। हवे। और हांज रा जका बे हात ही भाई। हवे। हात ही भाई उठूं घरे आया, आपरे रावळे रे हमें आवे। हवे। तो बे हवेलियों हमें वणोड़ी हातों री अलग-अलग कमरा हा। बोरे हेंगों री नजर पड़ी उण हवेलियों में। हवे। सब कमरों में तो दीवा जगे। आहा। और हातवें कमरे में तो घोर अंधेर। अंधेरो। हवे। उण वेतो वेतो मन में विचार कियो रे, हेंगू नैनकी, मारे आज रोणी रुष्ट कीकर हुई है? हवे। वो न मती वो मारी रोणी आज रूठ गई। आहा। बीजो तो अंधारो करन क्यों होवे, दीवा तो लगावे ही लगावे। अरे। एक ही दीवो नी लागुड़ो। हवे। हेंगो री कमरो रे मो सोनणा वे ने मारे कमरे रे मो अंधारो क्यों? हवे। आपो आपरे महल रे मो गया। हाँ। छोटकियो भाई महल रे मो जावे तो आप जाणो के ने वो कुटिया पड़े काग, लक्ष्मण हूनी झूपड़ी। हवे। मो तो कोई नी। हाँ। उण हूनी कुटिया रे मो बारे आयो है। हवे। कमरे रे मो। हाँ। आप जाणो लुगायां वगर घर हूना वे। हाँ। घर रे मो लुगाई नी वे तो घर खावणो आ जावे। हवे। वो बारे आ ने हेलो कियो आपरे भाइयों ने, भाई मारे मो तो कोई घात होगी। हवे। अरे हुई कीकर? हुई कीकर को मारे राणी तो मारे महल में है ही कोनी। हवे। तो आपरे जकी भाभी सा ही, हाँ। उण बड़ी भाभी सा ने पूछ्यो, रे आपरे देरोणी सा कठे? हवे। तो मोटोड़ी भाभी सा कहे, देरोणी सा हवार रो तो अण हवेली रे मो ही। हवे। हवार बाद में म्हने तो ठा है नी। ओहो। मैं जको आपरी हवेली में गई नी, आपरी हवेली में नी गया, उण सवा तो म्हने ठा है को नी। अरे थोरा भला वे थोरा, मारी हवेली में थे गया तो नी, पण थे हात ही बेनों रो तो हाथे हो। हवे। देराणियो जेठाणियो थे, जो कोई बीजी तो हो कोनी। हाँ। मैं हात ही भाई भेळा रहो तो थे नेरी कदी रहती। हाँ। आज थोने अण बात रो ठा क्यों नी? हवे। हाथों हाथ मतो मती हात ही भाई बारे आया आप आपरे कमरे में। हवे। और सही बे राणियों बारे आई। हवे। 13 जणा ही भेळा होया उठे। हाँ। ने आपस में बातों करे। वो न मती वो न अपणे जको रावळे रे मो आयो कुण? हवे। तो बे सही बोली, भाई, मैं तो किणी देख्यो नी। हाँ। अरे किणी न किणी तो देख्यो होई थे, कोई मिनख तो आयो होई, घोड़े सड़न आवो, पाळो आवो, कोई मांगण आळो आयो को आयो नी? हाँ। का बोली, हो, मांगण आळो तो आयो। अरे। एक जोगी आयो। हाँ। तो जोगी केड़ो हो? केड़ो बीजो तो मने कईं ठा कोनी, वो नाम आपरो बताओ, हूँ इस्माल जोगी हूँ। हाँ। इस्माल जोगी हूँ। और इस्माल जोगी अठे आयो अन वो उणने भिक्षा घालणे वास्ते थोरी राणी गी। हाँ। उणने बाद में मैं देखी को नी। अरे इस्माल जोगी ने थी जातो तो देखी होई। हाँ। तो जातो देखियो। तो उणने हाथे ही? उणने हाथे तो ही कोनी। हाँ। अरे हाथे नी तो गी कठे बा? हाँ। हमें इण बात रो पतो कुण लगावे? हाँ। हेंगो मोटोड़ा भाई दोई। हाँ। वे बोलिया, भाई, तू नेसो कर। हाँ, हाँ। हमें तो तू हो जा, दन उगती मैं जको थारी राणी ने लेन आवां रा, जठे भी हुई उठे, इस्माल जोगी ने खत्म कर और थारी राणी ने मैं लेन आवां रा। हाँ। हुआ भाई पन्नालाल, बे दोई भाई दन उगे दोई लीना घोड़ा, हवे। हाथों में लीनी तलवार और रवाने होया है। हवे। हमें इस्माल जोगी रो कोई पतो तो बोने हो कोनी। हाँ, हाँ। आप जाणो ठा वगर जावे कठे। हवे। बे उठूं बेता बुआ गया, बुआ गया, एक दो दन, तीन दन, चार दन फिरे। हवे। लेकिन बोने कठे इस्माल जोगी रो पतो लादो कोनी। ओहो। फिर गन पासा आया। हवे। पासा आया जो राणियों कह्यो, कीकर मारे देराणी सा ने लेन आया? हवे। अरे लेन कहूँ आवे? अन नेड़ी फेर में तो मैं हेंगटी फिर गया। हवे। इस्माल जोगी मोने लादो नी। हवे। तो हमें कहूँ, हमें मैं जाऊँ दूर। हवे। जको मोने टेम 4 महीना, 6 महीना, 12 महीना ही लाग जावे। आहा। तो लारे थे होश नी करनो। हवे। इयो करो, मैं थाने जको दो फूल लान दो। हवे। बे कोई गया जो गुलाब रा दो फूल लाया। हवे। फूल लान बोने आप आपरी दोई राणियों ने दिया, ए जको मारा फूल है, हवे। ए फूल अलबारी रे मो मेल दो। ओहो। अलबारी रे मो मेल और आ फूलों रो थे ध्यान राखजो। हवे। जड़ तक ए फूल बराबर खिलता रहे, हाँ। जड़ तक जाणनो मारे पति देव है जीवता। अरे। जिण दिन ए फूल है जको मुरझावे, हवे। नीसा नम जावे, हाँ। ना नीसी कर दे, अरे। उण दिन समझ लेजो थारा पति गया। गया। हाँ। थे भले धोळा ओढ़न बैठ जाजो। ओहो। हुआ भाई पन्नालाल, बे दोनों ही फूल दे दिया। हवे। फूल लेन दोई राणियों है जो आळे रे मो मेल दी। डेली उण फूल ने तीन टाइम ध्यान राखे और दन उगते ही उण फूल ने देख रोटी जीमे। हवे। और फूल ने अगरबत्ती करन पसे जको आपरा घर रा काम करे। हवे। हमें बे दोई भाई रवाना होया, आपरो देश छोड़ दियो। अरे। दूर गया, दूर गया जणो बेतो बेतो है जको एक गांव रे मो पुगा। हाँ। अंधारो पड़्यो। हाँ। अंधारो पड़्यो न गांव बारे एक फूलो माळण रे, फूलो माळण मोटे बगीचे रे मो बैठी। हवे। आपरे बढ़िया है जको कुटिया बनावड़ी। हाँ, हाँ। गांव रे मो जिता भी मंदिर है, उण मंदिर रे मो पूजा करने वास्ते लोग जावे। हवे। मोटा मोटा लोग उठे फूल लेवण आवे, फूलो माळण करने। ओहो। फूलो माळण ना फूल बहुत ही मूंगे मोल बिके। हवे। और बहुत ही बढ़िया अच्छो बगीचो, उण बगीचे रे मों एक बार जाओ जणो मन में विचार आवे, स्वर्ग रे मों आया रा। हवे। बे दो ही भाई, उण राजा रूपसेन रा मोटोड़ा दो ही कंवर। हवे। उण बगीचे रे मोय बड़ गया। अरे। वा भाई पन्नालाल, उण बगीचे रे मोय बड़िया है। हवे। और बगीचे रे मोय बड़ बोला बोला एक झाड़को देख उण नीचे बैठा। हवे। फूलो मालण आई। हाँ। फूलो मालण आन कह्यो, रे भाई, थे किए गांव रा भाई हो? हाँ। और कितनी दूर हूँ आया हो? अरे। मने थे थाकोड़ा वे ज्यों लागो, अठे आओ, थाने पाणी पाऊं। हाँ। फूलो मालण मिनख और घरे आवोड़े मेहमान नो आदर सत्कार करती और कदी है जको भूखो नी जावण देती। हवे। भूखे ने भोजन देती। हाँ। बहुत ही बड़ो मान सम्मान करती। हवे। बने उणियारे देख ने उण फूलो मालण कह दियो। हवे। थे कोई मने राजा रा कंवर लागो। हाँ। थारे मुंडे री नूरवाणी हुई मने ठा पड़े। अरे। हो कोई ठिकाणे रा धणी। हवे। वा पन्नालाल, मैं कह्यो, मैं राजा रूपसेन रा दोई बेटा हूँ। हवे। तो कह्यो, रे थोरे रोटी बीजी? के रोटी तो मां जीमणी जे। हवे। तो फूलो मालण गई, आपरे बगीचे रे मूं फल, फूल, सब्जी, रोटी, जो भी है जको घरूं लेन आई और उण थाळ रे मों घाल दीदी दोनों ने। हवे। दोई भाई भेळा बेन जीम्या और फूलो मालण ने बात बताई। हवे। कह्यो, रे माँ, मैं एक काम आया हूँ। हवे। तो के बोलो, कई काम आया हो? हाँ। मैं काम आया हूँ, म्हारे एक छोटो भाई। हवे। उण छोटे भाई री राणी है जो घरूं बारे निकल गई। हवे। बारे निकली जणो मने बीजो तो कई बात रो ठा है नी। हवे। म्हारे घरे आयो इस्माल जोगी। ओहो। इस्माल जोगी ने भिक्षा देवण वास्ते गई। हाँ। और भिक्षा देन वे पासी महल रे मों चढ़ी को नी। उण हाथे जावती तो मैं देखी नी। हाँ। पर भिक्षा घालण ने जरूर आई। भिक्षा घालिया पछे म्हारी वो जो उणने म्हारे भाई री जो राणी है, उण राणी ने मैं आंखे नी देखी। फूलो मालण एक बार तो बोली ही बोली बैठी री। हाँ। उणने बाद में दोनों ने कह्यो, भाई, थे बात तो सही पूछी है। हाँ। इस्माल जोगी है, वो तो बहुत तांत्रिक आदमी है और वो जादूगर है। वो जादू आदमी ने सुओ करन उड़ा दे, हाँ। आदमी ने सीढ़ी बणाई दे, स्त्री ने सूटो बणा दे और बहुत ही बड़ो भारी जादूगर है। ओए। तो बे राजा रा कंवर हा। हाँ, हाँ। बोया कहे, वो रे कटे अण बात रो थने ठा है, थे डराओ मती मने। हाँ भाई। फूलो मालण के भाई रे तो वो नेड़ो ही है। हाँ भाई। पण मारो कहणो मानता वो, तो थे देव इयो करो, पासा घरे जाता रो। हाँ भाई। क्योंकि थोरे जाणे में फायदो है नी। हाँ। वो थोने दोनों ने धारे कोनी। ओहो। बे के मैं तो जावों और जाए बगैर मैं रोई नी। हाँ। मने थे एड्रेस बताओ। जणो फूलो मालण कह्यो, हमें तो थे हू जावो। हाँ। दन उगते ही थोने बताऊं एड्रेस और थे अटूं है जको बोला बोला जाजो। अरे। वा भाई पन्नालाल, दिन उगो, बोने रात रा नींद ही नी आई। हाँ। दिन उगते पाणी उण कह्यो कि माँ, हमें बताओ थे। हाँ। बे जको इस्माल जोगी रे कटे है झोंपड़ियों, कटे उणी कुटिया है। हाँ। तो फूलो मालण कह्यो, अठे आओ भाई। हाँ। बे जो हमें दिखे, हाँ। बा डूंगरी है, हाँ। उण डूंगरी रे ऊपर सोटी रे माथे जावो। अरे। सोटी हूँ ढाल में ढळो जणो एक गुफा है। अरे। उण गुफा रे मैदान रे मों उणी है कुटिया है। हाँ। उण कुटिया रे मों रे और उण कुटिया रे कने जो मोटी गुफा है, हाँ। उण गुफा रे मों बैठो रे, वो तांत्रिक करे, माळा फेरे। हाँ। उठे मिली थोने। ओहो। तो के मैं जावां उठे। हाँ। तो घोड़े सड़ परा सीधा है जको उण भाकर रे माथे सड़िया है रस्ते रस्ते। अरे। कई बहुत तो घोड़ा हालिया और घोड़ा हालणा बंद होया। हाँ। जणो घोड़ों ने जको घोड़ों रे माथे नीचे उतरिया, हाँ। एन घोड़ों ने साइड रे मों बांध दिया। ओहो। घोड़ों ने साइड रे मों बांध दिया। हाँ। एन पाळा ही उठे ऊपर सड़िया है। हवे। वा पन्नालाल उण डूंगरी रे माथे सड़िया है। एन बा कुटिया हमें देखी, कुटिया रे देखी जणो कुटिया रे मों बड़िया न कुटिया रे मों एक स्त्री बैठी। अरे। बा स्त्री मारे छोटे भाई री रोणी। हवे। बोली बोली बैठी। हाँ। बा यूं आंखों फाड़ तो हमें तो जोवे पण बोले नी। हाँ। बाई दोनों कह्यो रे बेटी थे अठे और थोने अठे लायो कुण, थे अने हाथे क्यों आई? हवे। तो के मूं और हाथे नी आई जेठ जी। हवे। मने वो माडी लेन आयो। हवे। मने अण बात रो ठा ई नी कि मने वो लायो कीकर। हवे। मने अठे लान अण बणाई है। मूं अठूं उठ नी सकूं। हवे। वो हमें भिक्षा लेने जो 2 घंटों वो आई रो में। हाँ। आयो जणो वो है जादूगारो, थोने मार देई। वां कह्यो, अरे म्हारी होस नी करणो। हाँ। मने तो मारणी हाल तक पैदा नी होया है। हाँ। पण थे यूं करो, म्हारे भेळा हालो, थाने लेन जातो रूं। हाँ। बा के म्हांगू बैठो कोई जे नी। तो के कांई इलाज? इलाज ओ है, वो हमें जको घोटो पड़्यो है। हाँ। वो घोटो 108 बार म्हारे माथे न फेरे। हाँ। फेरे जणो माऊं है जो बै जाऊं, अठूं पछे मैं बैठो होई जे कोनी। हाँ। अण जगह ही जो बैठी रूं। हाँ। जद कांई कियो है जको थने बैठो कीकर करे पासो बो आन होजरा। हाँ। बैठी तो मने इयो करे, बो हागे घोटो पासो माथे वन फेरे जणो हूँ बैठी हुई जाऊँ। हवे। तो एक भाई गयो जको बो घोटो लेन आयो, घोटो लान उने जको माथे वे 108 बार फेरियो। हवे। के झट दे तोणी बा बैठी हुई। ओहो। हालो, बो हमें आयो रो तो थने परेशान करी, अरे म्हारे भेळी हाल। अरे। वा भाई, उने जको बेटी कहन बतलाई, हाँ। क्योंकि छोटे भाई री स्त्री ही, हाँ। अन बा तो बेटी रे बराबर ही। हवे। उने लेन घोड़े रे कने गया है, आप है जको दोई घोड़े रे माथे चढ़िया, हाँ। के थे है जको आओ म्हारे घोड़े रे माथे बैठ जाओ। हवे। बा घोड़े रे हमें जावण ढूकी, उण समय में इस्माल जोगी हमें आयो। ओहो। इस्माल जोगी आन हाको कियो, ठहरो भाई। हाँ। थे दोनों कुण हो? अरे। इस्माल जोगी ने हैंग ठा है, हात भाई है। हाँ। बे लारे आई। हाँ। और मने अण में परेशानी जरूर आई। हाँ। उणने सब ध्यान हो। हाँ। उण कहे, ठहरो भाई, हिदूर जाओ थे? हाँ। कुण हो? अरे। तो कह रे इस्माल जोगी ने कहे, तू उठी ऊभो री नी, थारो माथो काट देऊं। हाँ। दोनों कनी तलवारों ही। हाँ। तलवारों म्यान मूं बारे काढ़ी, उण समय में उण जादू फेंक्यो है। हाँ। उड़द ले परा ने माथे फेंक्या। हाँ। फेंकते ही जको दोई घोड़े हमेत, ओहो, पत्थर हो गया। ओहो। दोई भाई। हवे। पत्थर बीजा कर उण स्त्री ने ले जान पाछी कुटिया रे में बणा दी। हाँ। और स्त्री ने कह्यो, थू म्हारे में धोखो करे। हाँ। थू आरे हाथे जाए, कुण है? हाँ। तो के, ए म्हारा जेठ हा। हाँ। जेठ हा तो ठीक कियो, थने तो म्हारी कुटिया रे में रहणो पड़ी। हाँ। थू जाती रही, मने रोटियों करने कुण देई? हाँ। म्हारे खाणो पीणो कुण बणाई? हाँ। थू तो अठे हीज रे। हमें बा स्त्री पाछी उठ बैठी। अरे। उणने जाणो हारे कोई रस्तो कठे ठा। हाँ। हमें बो रात भर तो बो उठे रे, दन ऊगे बो माथे वो घोटो फेर उणने जो एड़ी जगह बणावे पाछी बा बैठी नी हो सके। हाँ। 2 घंटों फिर बो पासो आवे। आवे। पन्नालाल अड़नू बो जिण टाइम पत्थर होया नी, आवे। उण समय रे मो लारे जकी राणियों बे फूल रे होमी बैठी, आवे। बे फूलों रा दोनों री माथा यूं होळे होळे नीसा वे गया है। ओहो। फूल दोई मुरझा गया। आवे। फूल कलमाया न बे दोई राणियों मन में विचार देख्यो, रे वो न मती वो। आवे। आपणे पति देव हमें जीवता है को नी। बोरो दन मोन मोड़ो आयो रो। बे दोई खत्म हो गया। अवे। पण बोरो राणियों रो जोर कहूँ हाले। बे फूल आप जणो मुरझाया तो बो बारे नी फेंक्या। अवे। फूल ले परा इयो घर रे में ऊंसो एक आलो हो। अवे। उण आले रे में ऊंसा मेल दिया। अवे। दोई फूलों ने। हाँ। राणियों तो आपरा है जको सफेद कपड़ा पहर लिया। भाई पति देव अण संसार में री नी रिया तो वो सवाग किणो? हाँ। हवाग तो पति रे हाथ गयो। हाँ, हाँ। धोळा कपड़ा पहर कई जेज तो रोई। हाँ। और रोन हाथ माळ हेठी बैठी कई कर सके। हाँ। हमें बे मोड़ी पड़ी, दूसरा दो भाई कह्यो, हमके म्हे जावों। अरे। अरे बे कह्यो रे बेटी रा बाप, दो बे गया जको बे पासा आया नी। हाँ। थे को म्हे जावों, थे पासा आवो कीकर? अरे। एन मोरो कहणो मानता तो थे जाणो को नी। नी। बे के म्हे तो जावों। हाँ। मोरे में जको म्हे राजा रा बेटा हों, राजा रा कंवर हों। हाँ। मने अण बात रो सहन नी वे। हाँ। म्हे इस्माल जोगी ने मारे सवाई नी रो, इस्माल जोगी ने खत्म करों। हाँ। हमें दोई गया बाजार रे मो। हाँ। और गुलाब रा दो फूल लाया। हाँ। गुलाब रा दो फूल ला और आपरी दोई राणियों ने दिया। हाँ। राणियों ने देन कह्यो, राणियों, थे अण फूलों रो ध्यान राखजो। हाँ। जेड़े तक फूल सही सलामत है, हाँ, जेड़े तक तो म्हे जीवता हों। अरे। और जिण टाइम रे मो ए फूल कलमाई जावे, उण समय रे मो समझ लेणो म्हे खत्म हो गया। अवे। पछे थे तोरे भले धोळा ओढ़ लीजो।